यार तू हमारी बात के समझे के कोशिश का नहीं करत। तो हर खर्चा दिन पर दिन बढ़ल जाता और जो दुकानदारी बा ऑनलाइन के चक्कर में ठप होता। हमरा कुछ समझ नहीं आवत हम का करी। अब तो एक उपाय बा, या तो हमरा परदेश जाए कमाए के पड़ी या केहू घर में नौकरी करे के पड़ी। सब दिना मालिक बन के रहे वाला इंसान मजदूरी करी, कोनो दूसर उपाय सोची। सोचे खातिर तो हम पिछला 3 महीना से सोचता नहीं, लेकिन सोचला से का होई, कोनो फाइनल डिसीजन लेवे के पड़ी, ना तो हमने के कब नून रोटी पाए जब सन कुछ पता ना चली। अरे शुभ शुभ बोली, ऐसा कुछ ना हुई। अरे जब जिंदगी अशुभ हो गई बा तो शुभ शुभ बोला से का फायदा। तू एक काम कर, तू जाके हमारे बैग पैक कर, हम काले पंजाब जाता नहीं। इतना अच्छा दुकानदारी छोड़ के रहो मजदूरी करे जाता नहीं। देखी एक बार और सोच के देखी, कोनो न कोनो रास्ता निकल जाई। देखो हम 100% सोच रहे बानी, बस तारा से इतना रिक्वेस्ट बा कि तू हमारा माई के ख्याल रखिया। जा हमारे बैग पैक करके ले आवा। माँ जी, माँ जी। हाँ बाबू। माँ जी और बेटा मजदूरी करे जाता नहीं। कहाँ है बेटा? देख माई, ये हमारा आखिरी फैसला बा। मान ले दुकान का जो धल पैसा अगर वो खैले पीले में खर्च हो जाये तो कबले खाई जाये। और हमारे संगति ये कहत रह बाबू तो बहरा चल जाओ कमाए। बहू कराए दहली है। ई का कही है? घर परिवार में राय जरूर लिहल जाना। ठीक बा माँ, तू ही कुछ आइडिया बतावा हो। हमारा लगे 2 आइडिया बा। पहिल का होलसेलर बन के छोटे छोटे दुकान पे सेल करे के बा। दूसर का ऑनलाइन बिजनेस करे के बा। बात तो तू ठीक कहता रू। का ऐसा हो सकेला? हो सकेला, काहे ना हो सकेला। एकर मतलब पंजाब हम ना जाए। चलो बाबू, रात ढेर हो गई, खाना खा के सोच चलो। ठीक बा माई, तो जो एगो बात बतावा, तारा दिमाग में कोई आइडिया कहाँ से आवला? ई सब आइडिया और प्यार के असर बा। ओ माय डार्लिंग। बबुआ कोनो खबर मिलल है कि ना? अभी तक तो कोनो खबर ना मिलल। माँ माँ माँ, आज हम बहुत खुश बानी। आज हमारा काम एकदम सेटल हो गए। हमारा खाम खातिर 4 गो लड़को मिल गई सन। एगो लड़का तो ऐसा पढ़ल लिखल मिलल बा माई कि वो कहत रहा कि ऑनलाइन के सब काम हम अकेले संभाल लेम। सही कहल जाला, वक्त कितना भी बुरा होके अगर माई बाप के साथ हो गए तो सब कुछ अच्छा होला। ना बेटा, तुम्हारे मैया बाप के हाथ नहीं खे, तेरे परिवारों के मन बहुत बड़ा हाथ हुआ। हाँ माई, तू सच कहता रो। आज ले हम सुनले रहने हैं कि एगो कामयाब आदमी के पीछे एगो औरत के हाथ होला, लेकिन आज हम देख लहली। आज इनकरा सलाह के चलते ये हमरा के नौकर ना बने दहली और हमरा का हमरा साथ साथ 4 गो लड़कन के बेरोजगार ना होके दहली। सच कहल जाला भाई। भाई लोग, रउआ लोग एगो बात हमार ध्यान से सुनी कि रउआ लोग कितनो मुसीबत में रहें, लेकिन सलाह अपने माई बाबूजी से ली। ऐसे माई बाप के सलाह कबो लड़कन खातिर खराब ना होला।